रानू, कल हमर घर कोन आइस हो? त तोला नहीं बताऊँ भाई, पहली मैं हाँ। ऐसे? सबसे पहली तो संगवारी मन ला, दीदी मन ला, भैया मन ला राम राम, जय जोहार। जय छत्तीसगढ़। है, बिहनिया बेरा के राम राम। अउ रानू के सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत हे। त मैं आए हूँ खेत खार करगा नींदे बर, है नहीं? त अबे पूछत हे, काय पूछेस गा? हमर घर कोन आइस हे कल? अच्छा, कोन आए रहिस हे काली जुआर? हाँ। कहत हे। त अब दीदी भैया मन ह जानथो कि नहीं जाना? जानत हो त नहीं बतान भाई, अउ नहीं जानत तेन कहिहा त बता। बता देना एक बार। बतावा। त मोर घर, मतलब मोर छत्तीसगढ़ में पूरा सोशल मीडिया में छाए हुए हे, का जाने माने। गाना बने हे, तेला जानत हो नहीं, जेमा पचरा में मेहा डुप्लीकेट गाना बनाए हूँ मोर खुद से जोड़ के। त ओला न्यूज़ वाला मन तको डालत हे भैया। त ओकर जरिए दिलीप भैया, मोर मितान चैनल वाला ह, मोर यहाँ मोर इंटरव्यू ले बर आए रहिस हे, मतलब कि हमर छत्तीसगढ़ी भाखा म काय कहिथन, गोठ बात करे बर, है नहीं? त पूरा जानकारी ले बर आए रहिस हे। अउ पूरा डिटेल जानकारी आप मन ला चाहिए ना संगवारी हो, त मोर मितान चैनल में जाके आप मन ह देखू, पूरा ए टू जेड। ओ भैया मोर से का सवाल करिस हे, का मैं जवाब दे हूँ, अउ कौन कौन मोर गीत ह वायरल हो हे, अउ ये मोर पहला बार वायरल हरय कि एक साल के अंतर्गत मोर दूसरा वायरल हरय, हई, तेन ला जाके देखू, त ओह आप मन ला मोर मितान यूट्यूब के चैनल के माध्यम से पूरा आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो। तो भैया ह मोर से इंटरव्यू ले बर आए रहिस हे, त मोला बहुत खुशी होइस हे भाई। काबर पहिली गाड़ी बइला में वायरल होए रहें, त लोगन मन ह कहा, "ए हरय धन नहीं, ए हरय धन नहीं।" काबर वॉइस भर ह एकर होइस हे। होए रहिस हे चेहरा नहीं दिखिस हे। वायरल। मोर फेस ह नहीं दिखत रहिस हे, हाँ। चेहरा ह, शकल ह, है नहीं। अउ शकल से याद आ गे, कई झन लोग मन ह काय कहिथे, "अरे चेपटी, पहिली तो शकल सूरत ल देख, तोर शकल सूरत ल देख, तोर रंग रूप ल देख, तोर हुलिया ल देख, ते वीडियो बना के लायक हस कि नहीं, तेला अपने आप से पूछ, तेकर बाद वीडियो बनाए कर।" ऐसे कि किथे, त लोग ह ना तो शकल में मत जाए, ना रंग रूप में मत जाए, ना ओकर हुलिया कैसे ओमा मत जाए। मैं तो सब इंसान ला इही कहिथंव अउ इही मैं बोलना चाहूँ मोर तरफ से कि भाई ओकर गुण ला देखव कि ओकर में गुण कतका हे। हाँ, सही बात है। ये नहीं कि वो करिया हे त एकदम तेलहा बिलई हे या कारी हे या, लेकिन ओकर भीतरी में तोर से डबल गुण भरा हे, डबल गुण। मान सम्मान ओला मिलही, तोला नहीं, त तोर काय रहि गे? बता। हाँ। भाई, तोर काय रहि गे? ते हाँ, ओला तेलहा कारी कहि दे, है, तो तेलहा कारी मत जाओ कर, है नहीं? गाना मोर मितान वाला भैया? भैया, हाँ। वाह, बड़कन कहीं कुछ पूछिस हे, मतलब तोर रहन सहन कहाँ होथे, ते पढ़े लिखे कतका कन हस, अउ तोर सपोर्ट करइया कोन होथे, ऐसे के किही मन ला पूछिस गा। त हमर ही मन ला बता देन भाई, संगवारी मन हमर। हाँ, त देखा संगवारी हो, मेहा भले छत्तीसगढ़ी भाखा में बात करथंव, मोला बने लागथे, गोठियाथंव। कहाँ से पढ़ाई करे ते हैं? अउ मेहा 12वीं तक के पढ़े हंव, अउ मोवा म पढ़े मेहा, रायपुर मोवा स्कूल है नहीं, जिहाँ मोवा पुलिस थाना है, है नहीं, त उही मोहल्ला में रहत रहे हन हमन ह किराया में। आज तक के उहाँ हमर घर कुरिया नहीं है, हमर दाई ददा मन ह तो आज भी गरीब हरे, उहीच रायपुर में रही के, एदे जुग्गी झोपड़ी में रही के ठिहा बूता करथे मोर माता राम ह। मोर माँ के नाम हे मीना बाई चंद्राकर, अउ मोर पापा मिस्त्री हरय, त ओकर नाम हे रिखी राम चंद्राकर। त मैं ओकरे एक झन दुलौरिन बेटी हरव। आगू पाछू ना तो मोर भाई हे, ना तो मोर बहिनी हे, त मोर माँ बाप के मेहा एकलौती दुलौरिन बेटी हरव। त भैया का का किहिस हे, का का गाना गाएच, का का बोल चला? भैया ह तो यही पूछिस हे कि पहिली वायरल होए रहे ते तो होए रहे हो, त ओला दूसरइया म सुना हा, अब पहिली वाला ह तोर दब गे हे त ऐसे हाँ, किहिस हे, हाँ। त अभी वाला चलत हे, तेन ला लोगन मन ह तो ज्यादा उही ला पसंद करत हे। चार लाइन ही बोल दे, हाँ, त गुनगुना दे। हाँ, उही ला लोग मन ज्यादा पसंद करत हे। त भाई, छत्तीसगढ़ में अतका वायरल होए हस, कभू सोचे रहे धन नहीं, ऐसे कि पहिली पूछिस गा हाँ, मोला। त कैसे कहेच वो? त मैं कहे, अब सोचे त नहीं रहेन भैया, लेकिन अब्बड़ खुशी होइस हे गा, होए हन त ऐसे त तोला लाज नहीं लागिस वो? वाह, काबर लाज लागी दई? ले, दूसर के चोरी हारी करके नहीं गा, कैमरा के सामने फेस करना मोर तो बहुत डर लगथे भाई, मोर तो हाथ गोड़ कांपथे मोर। नहीं, हमला कहीं नहीं लागे। अब ऊ बेचारा ह, मैं खेचता है, का मारही? हाँ गा, तब बोल गा। पूछे बर आए रहिस हे। जाने माने मतलब ये भैया एक ठे हाँ, जाने माने यूट्यूबर, ब्लॉगर हरे उहू ह। हाँ। मतलब कि जो वायरल होथे, ओला पहचान दिलाथे ओहा। पहचान दिलाथे, हाँ, वो काम करथे ओहा। अउ मतलब जतना बड़े से बड़े कलाकार छोटे से छोटे पहुँचथे छोटे से छोटे, बड़े से बड़े, तेकर तक के भैया हा पहुँचथे इंटरव्यू ले बर। हाँ। हाँ। त का किस गा सुना दे एक ठे गाना पचरा में। पचरा में। सुत उठ के आगी ला बारंव, आगी ला बार के भात ला रांधंव, भात ला रांध के साग ला रांधंव, साग ला रांध के खेत में जाथंव। खेत के करगा ला निकालंव, निकालंव ग भैया, खेत में करगा लहरावत हे गा। खेत के करगा निकालंव, निकालंव ग भैया, खेत में करगा लहरावत हे गा। त एक ठा के हरय, अउ एक ठा अमलेश नागेश। हाँ, वो भैया सुना देगा, हमर स्टार हमर वो ह। हाँ, वो, हाँ, सेवा जोहार। हाँ, अमलेश भैया ला। भैया, हाँ। सेवा जोहार बोला। हाँ। त वो भैया ल दिल से धन्यवाद। सेवा जोहार, सेवा जोहार। हाँ, सेवा जोहार हे, है नहीं त सुना दे भैया गाना एक ठो। ओकरो, मतलब, मिलियन में गे हे ओकरो ह, हाँ। त ओह काय वाला रहिस हे, हाँ, अइसने हे, गोबर बिन के लेगे रहे, तेला सानत रहे संगवारी हो, त छेना बनात रहे, त मन में आ गे, ओह झमाझम नाच लेतिस। हाँ, अइसे कहिथे, हाँ। नहीं, त मैं कामा जोड़े हंव, तेला सुनव मोर वीडियो के माध्यम से, ठीक है संगवारी हो। अब बने सुंदर सुंदर गाथंव या दतकी दतकी बड़ बड़ गाथंव, लेकिन मोर वीडियो में ना पूरा आखिरी तक के बने रहा, ए टू जेड आप मन ला सुने बर मिलही, जतका मैं बनाए हंव टुकड़ा टुकड़ा, हाँ। नान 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 छांट छांट के। त चला, मैं अमलेश नागेश भैया के डबिंग करे हंव, तेला मैं सुनावत हंव। येला गोबर मता के, येला छेना बना के आगी बार लेतेंव रे। मोर मन होथे तोर संग के झिटका ला बार लेतेंव रे। मोर मन होथे तोर संग के झिटका ला बार लेतेंव रे। त एह दूसरा वो अब वायरल अउ वो होय रहिस हे, तेला जानथव धन नहीं। तोर गाड़ी बइला अब्बड़ हदहिद हदहिद करत हे रूपेन, थोकन ब्रेक ला मारत मारत लेग ना, यहाँ दे हदहिद हदहिद ददा। वो दे, वो दे, एक ठक सिला वाला बोरी ह गिर गे जा। वो तो आहे, वो दे, वो खेत में वो रूपेन हे। रूपेन हे। करगा मारे मरथे अभी तो। अभी करगा निंदई के मारे वो मरत हे। आवत नहीं एती बर। हाँ। अउ पूछत रहिस हे, वो तोर देवर हरे, मतलब कहाँ के रहने वाला हरे, अइसे कहिके। हाँ। त मैं बताए हंव, ए रूपेन नाम के लड़का हे, तेहा मोर देवर हरय, मोर ममा ससुर के बेटा हरय, अइसे कहे हंव। त इहीच गाँव के हरय धनंते के, हाँ। अइसे कहिस हे, त बताए हंव ओहू ला, इहीच गाँव के हरय, अइसे कहिके। त अरे भैया, मोर मितान वाला म ओकर नाम लिखा गे, हाँ। देखत पहिली, हाँ। मोर मितान चैनल में जाके देखव। त त ये हमर एक ठो, त रानू हमर घर कोन जगह वो? भैया मन ला एक बार गा के बोल तो, बता। सुनव ग दीदी, सुनव ग भैया, पूछत आहू ना। डबरी पारा मा हे पीपर के छइहां, रानू चंद्राकर मोर नाम। डबरी पारा में हे पीपर के छइहां, रानू चंद्राकर मोर नाम। त पूछत आहा त वइसने आहा अउ वाकई में डबरी हे, मोर घर के दुआरी में पीपर पेड़ हे, महादेव के मंदिर हे। हाँ, अउ महादेव के मंदिर हे, अउ उहीच मेर घर हे, अउ मोर नाम तो जानतेच हव। रानू चंद्राकर, हाँ। त देखइया मन त ओतके भर तोला पूछिस, अउ कुछ नहीं पूछिस ताने? नहीं, एक ठक देवी स्पीयर वाला तको पूछिस हे। हाँ, त बताना, सुनाना गा भैया मन ला हमर गा। हाँ, उहू मिलियन में गे, उहू सुनाना दीदी, अइसे कहिस हे। मोर खेती खार रुम झुम, मैं दवई छीतंव घूम घूम, ये कीरा मीरा मर जाही रे, ये माहुल कीरा उड़ जाही रे। मोर खेती खार रुम झुम, मैं दवई छीतंव घूम घूम, ये कीरा मीरा मर जाही रे, ये माहुल कीरा उड़ जाही रे। अउ एक ठा तोर गोड़ में कांटा गड़े रहिस, तेन वाला ल बता दीदी, अइसे कहिस हे, सुना न दीदी, अइसे कहिस हे। अब उहू मन ह भारी कुड़कावय गा, निंदैया आय रहिस ते मन ह। हाँ। सही। त ओह कइसना हरय, सुना भाई संगवारी हो। मोर पाँव म गड़ गे कांटा, कइसे नींदंव मोर बांटा। मोर पाँव म गड़ गे कांटा, कइसे नींदंव मोर बांटा। अपने दुख ला अपने जाने, अपने दुख ला अपने जाने, कइसे निकालंव कांटा दाई, कइसे निकालंव कांटा। मोर पाँव म गड़ गे कांटा, कइसे नींदंव मोर बांटा। मोर पाँव म गड़ गे कांटा, कइसे नींदंव मोर बांटा। त ये गाना ह मोर दिमाग में कइसे अइसे संगवारी हो, त सुना। हमन नींदे ल आए रहेन। हाँ। अब खेत खार में, मेड़ पार में होय, चाहे खेत भीतरी होय, हाँ। चप्पल पहिर के नहीं काम करत। बात सही, हाँ। है नहीं? बूता काम करबे तेला। हाँ। तब कांटा ह गड़ गे, बमरी कांटा। अब ओला मेंह पिन धर के निकालत रहे हंव। अब पिराथे त ते बइठबे नहीं गा, अब्बड़ हबराथे दई, ये दे हम नहीं नींदे सकन, तुमन हा नींदा वइसे कहिके। तो निंदैया दीदी आए रहिस हमर गाँव के, तेन मन हा काय कहे, हाँ, अब बइठ जा रे, ते त रंग रंग के वीडियो बनात हस रे, त ते कांटा निकालत हस, अउ तोर बांटा ल कोन निकालही कहि दिस, त मैं हा कांटा अउ बांटा म तहन मोल मिल गे, है नहीं? त एक ठक अब नानचुन चुटकुला असन बन गे मैं। त बना देंव संगवारी हो। त कइसे लगथे मोर जोड़ तोड़ टुकड़ा ताकड़ा हा, तेन ला कमेंट करके बताओ संगवारी हो, है नी? अउ मया दुलार मोला दे करव, अउ मोर चैनल ला लाइक करे करव, सब्सक्राइब करे करव, अउ ज़्यादा से ज़्यादा शेयर करे करव। त मोर वीडियो में बने रहिहू। त जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जवान, जय किसान। जय जवान, जय किसान।